से कोठू शुणिकी आसिले जे आज्ञा औषध आप दौरान बोली से औषध पाई आप रुद्राभिषेक कर ठीक जगह पड़ जाए आज जलसाई करिया मनस्कामना निश्चय पूर्ण अरे पुआ सब भोगराक आनी हाँ भोगराक नड़िया कदली टभा सब आनी अरे पुआ रजार काम तो करिया रजा कही मत सुनार बा बोझ हम देवे बोझे कौन 5 बोझ दिया 5 बोझ पुटी हम तो ग्यारंटी सत कहूँ दिया अरे पुआ मो जोड़ हले आनी केतटा हले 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 हाँ आसी आम दक्षिणा दक्षिणा दिया अरे पुआ सब तो आनी जिन कहलु अरे पुआ फूल तो आनिलु आज्ञा बेलपत्री आई कला फुल आई कि फुल मिललानी अरे फूल मिललानी अन्य फुल मिललानी अन्य फूल मिललानी समस्त कहले तो नीलकंठ समुद्र बिका हो तू चिंता करना पुआ हाँ मिल जिवो आम फूल पूरा अछि त डाकी दो नांदी फुल डाकुजी हेलो मां फूल ये दिया फूल ये फूल अल्लाह कोई कोई निकलो मां ये फूल मौसा कमेट केंटी आइछ काई आइची पहले तते डाकी डाकी मो तंटी सुक्की गलै ना काहे ठिया आइछ एठी कौन पे डाकुथिल कोन पे डाकुथिली जाइलु मा कहना आम नीलकंठेश्वर मंदिर को राजा वीरसेन रानी सुमति आइछन काहे के आछंदी काहे के आइछंती जाइलु म ताकर 12 वर्षला बाहागर हलानी रानी को कोलरे पुत्र संतानटिए नाही आम नीलकंठिया ना सुनि कि आइछ मंदिर को ताकर पुओ हबो ना हां पुओ हबा पे आइछ राजा तमे गुआ दे देबो खाइएको तुमको गुआ हां नाइ नाइ हम नीलकंठेश्वर देबे देबे जे तमे सिना गुआटे देबे खाइ दबा दबा जाइलु मा अल्ल सब जिनिस आनी सिंदी हल्ला फूल माला जोड़े आनी ना मौसा अल्ल मते पर रखछ फूल बिकी हल्ला मा की फूल आनी किला कहिबी न कइला मु जानिबी केमिति तले कहूची सुन भल के सुनिता आ सुनि परिबोनी नाइ ना मु फूला बाली मु फूल बाली निया फूल आनीची मु फूल बाली निया फूल मौसा गुंतीची मली माळती हे नाटक मौसा जक जक दिसुथिब तारी जुग मु फूला बाली निया फूलानी मु फूला बाली निया फूला मौसा अल्ल तमे एंती कोन होउछ चारिपट बुझी तते देखि कि मो नाउ संभाळुनी कोन होउची अल्ल संढ माळ एठी गाई दुर्बळ ओनु संढ माळ एठी गाई दुर्बळ मां फूल बाली रूप देखि माळी दे पागल
ମଉସା ଆଜି କଣ ଅଧିକ ଖାଇଦେଇଛି ଏ ମା ଆଜି ଗୋଟେ ଦଣ୍ଡ ବନ୍ଦାଳ ହଉଥିଲା ଭଲ ବାଲିଟି ହବ ଖାଇଯାଇଛି ଏକାଥରେ ଅରୁଆ ଭାତ କ୍ଷୀରି ବାଲ୍ଟିଏ ଆଉ ଖଟା ବାଲ୍ଟି ହବ କାଇଁ କଣ ତମର ହେଇଥିଲା ଟିକେ ଭୋଜି କି କଣ ଭୋଜି ସବୁ ହେଇଥିଲା ଭୋଜି ଅରୁଆ ଭାତ ଗୋଟେ ହେଇଥିଲା କେନ୍ଦୁ ଖଟା ଥରେ ଗୋଟେ ବାଡ଼ିଆ ଡାଲମା ଥରେ 3 ବାଲ୍ଟି ହବ ଖାଇଯାଇଛି ଏ ମା ମଉସା ମୋର ତ ଖାଲି ଗାଣ୍ଠି ପଟୁ ପବନ ପଳେଇଛି ଆଉ ହେଲୋ ମା କହୁନ ତୁ ବାବୁ ମାନଙ୍କୁ ତ ଫୁଲ ବିକିନୁ ମଉସା ଆଲୋ ସବୁବେଳେ ଶୋଇ ପଡିଛି ତମ ବାବୁ କେହି ନାହାନ୍ତି ଆଜି ନାଇଁ ନାଇଁ ବାବୁ ଏଠି ବଇଛନ୍ତି ଏ ଅରୁଆ ଡାଲମା ସବୁ ଶୋଇ ପଡିଛି ଏଇ ଅରୁଆ ଡାଲମା ଖାଇ ଗୁଡା ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି ଆଉ ବାବୁ ମାନଙ୍କୁ ଫୁଲ ବିକିବୁନୁ ବିକିବି କେତେବେଳେ ବିକିବୁ କିଲୋ ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଖି କେତେ ବିକିଲୁ ନିଅ ବାବୁ ଫୁଲହାର ଦେଇ ମୋ ପାହୁଣା ନିଅ ବାବୁ ଫୁଲହାର ଦେଇ ମୋ ପାହୁଣା କେବେ କରିବନି ତୁମ ମନଉଣା କେବେ କରିବନି ତୁମ ମନଉଣା ମଉସା ପ୍ରେମ ତୁମ ରହିଥିବ ପ୍ରେମ ତୁମ ରହିଥିବ ସାରା ଜନମ ମୁଁ ଫୁଲ ବାଲି ନିଅ ଫୁଲ ଆଣିଛି ମୁଁ ଫୁଲ ବାଲି ନିଅ ଫୁଲ ମଉସା ତମ ଘରକୁ କିଏ ଆସିଛନ୍ତି ରହ ସେ କଣ କହୁନି ତମ ଘରକୁ କିଏ ଆସିଛନ୍ତି ଆଜି କି ନାଇଁ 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 କେହି ଆସିନାହାନ୍ତି ଆଉ ତମେ ଛନ ଛନ କହୁଛ ମା ମୋ ରୂପ ତ ହେତେ କରୁଛି ମୁଁ କଣ କରିବି କହିବି ନାଇଁ ବିଶେଷ ଘୋଷଣା ଶୁଭଲକ୍ଷ୍ମୀ ମହାପାତ୍ର କାରମଡ଼ା ସାହି ଦଣ୍ଡ ଠାକୁରଙ୍କୁ 51 ଟଙ୍କା ଦାନ କରିଛନ୍ତି ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ କାଳିଆ ମହାପାତ୍ର ଫୁଲବାଲି ରୋଲରେ ମୁଗ୍ଧ ହୋଇ 51 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଗାଣ୍ଡୁଆ ପୁଷ୍ଟି ସେ ମଧ୍ୟ ଫୁଲବାଲିକୁ 50 ଟଙ୍କା ପୁରସ୍କୃତ କରିଛନ୍ତି ସେ ମହାଶୟମାନଙ୍କର ଦଣ୍ଡ ଠାକୁର ମଙ୍ଗଳ ବିଧାନ କରନ୍ତୁ ହେଲୋ ମା ମଉସା ବାବୁ ମାନଙ୍କୁ ତ ଫୁଲ ବିକିବୁ ହେଲୋ ମା ମାନଙ୍କୁ ବିକିବୁନୁ ହଁ ବା ଆମ ସାଇ ମାଇକିନା ମାନେ ସବୁ ତ ଫୁଲ ଚୋରଣୀ ଗୁଡାକ ତାକୁ କଣ ଫୁଲ ବିକିବି ସବୁ ଫୁଲ ଚୋରି କଢପଡ ସବୁ ନେଇଯାଉଛନ୍ତି ହଁ ମଉସା ଆଲୋ ଅପାହାର କଣ ବାଲି ପକେଇ ନାହାନ୍ତି ସରି ଯାଇଛି ମୂଷା ତ ଗାଡ କରି ସବୁ ଭିତରେ ପୁରୀ ସରି ଯାଇଛି ମା ଭଉଣୀ ମୋର ଫୁଲ କିଣି ନିଆ ମା ଭଉଣୀ ମୋର ଫୁଲ କିଣି ନିଆ ନୀତି ପୂଜା କରୁଥିବା ତୁମ ଘର ଦିଆ ନୀତି ପୂଜା କରୁଥିବା ତୁମ ଘର ଦିଆ ମଉସା मनस्कामना पूर्ण हेब कहूची जान मु फूल बाली निय फूल आनिची मु फूल बाली निय फूल मौसा ए माँ कहना आलो माला गोटा केते लाखे नउची किलो माला गोटा कहूची 2000 टंका 2000 गोटा को हां सब दिन 1000 हेतला आज 2000 आ एते पैसा कोन किलो माँ कहूचु मल्ला अरे कोउ थरे गुथुचु किलो माँ दामफोन रे गुथुचु काई साबोळे रे गुथि जानु नाइ बा ना 2000 माँ की दी दियो हो दियो जोड़िया माला दियो कोन दियो पैसा दोन दिए कोन पैसा दिया परा दउ न अलो चार मानार पैसा देबे ना के देबे किलो दियाला हळदिया नोट रे दियो हळदिया नोट हां हां दिया पैसा आनु न पैसा मु कही दे चेयरमैन को तो पे गोटे कर देबे इंदिरा आवास घर आ
ଆଉ ଗୋଟେ ବିଧବା ଭତ୍ତା କରିଦେବେ। ହ୍ୟାଲୋ ମଉସା ଆଜି ପୁରା ପାଣି ଗଦା ତାର ଦଣ୍ଡ ଠାକୁର ଯାଇନାହାନ୍ତି ମୋ ଦୁଆରକୁ କରିବେ ବସି ମଉସା ମୁଣ୍ଡିଆ ଗୋଟେ ମାରିକି ଯିବି। ହଁ ମାରିଦେ ମାରିଦେ। ହଁ ଲ ହଁ କହିଥିଲେ କିଣି ହେଇଥିଲା ମା ପାଚିଲା ନାଳରେ ସିନ୍ଦୁର ନାଉଥା। ହଉ ଯା ଲୋ ମା ଯା। ହଉ କାମ କରିବା ଆଉ।